काल के झगड़ा के असली वजह पता चलल हाथे तो सोचनी कि हमहू पर वीडियो बना दी। दो चार लोग के देखनी है कि बनावत वीडियो, तो हमहू कहनी कि हमारा साथे भी जो जुड़ल बा लोग ओकरो ई जानकारी होके के चाही कि काल के झगड़ा पवन सिंह के काहे खातिर भई रहे। हो जाए देखिए, पवन सिंह काल एकदम मूड में रहन कि काल एकदम गाना सुने के बाद पवन सिंह जब पैसा लेके तो गइल ना रहन। पैसा लेके जहाँ जालन ओइजा के व्यवस्था और ओइजा पवन सिंह कैसे बिहेव करेलन वो सबके पता बा। ओइजा गई रहन इंजॉय करे, अपन छोट भाई के बर्थडे में पार्टी में इंजॉय करे गई रहन। गुंजन सिंह बोलैले रहन तो गुंजन सिंह के बहुत प्यार करेलन पवन सिंह, तो पवन सिंह गई रहन ओइजा पार्टी में। अब पवन सिंह अपन इंजॉय में लागल बड़े और उन्हें दू गो आपस में भिड़ल बड़ा सन, एकदम गुत्थम गुत्थी लड़ाई करत रह सन। हम एक क्लिप लगा दे हम साइड में, आपस में गुत्थम गुत्थी खेलत रह सन। तो वह पवन सिंह के नज़र पड़ गई ओकनी पर, तो पवन सिंह ई ना देखेलन कि हमारा साथे Y+ बा कि Z+ बा। पवन सिंह कूदे कूद जालन कि हाँ हम ये तनी के झगड़ा छोड़ा दे, तनी आज तनी के ढेर झगड़ा भइल बा, बढ़ल बा, तनी के आपस में ढेर गर्मी बा, तो हम ही गर्मिया शांत कर दे तनी आके। तो कहे का मतलब कि और कोनो बात ना रहे एमें, तो दू गो आपस में लड़त रहसन। उहे लड़ाई के पवन सिंह देखलन तो अच्छा ना लगल, तो पवन सिंह गइलन कि सोचलन कि हाँ ओकनी के शांत करवा दियल जाए। बाद में पब्लिक ओकनी के बढ़िया शांत कर दिलस। वो शांत हो गई सन। बाकी एमे कोनो बड़ रॉकेट साइंस ना रहे कि हैसे हो गई वैसे हो गई हई बवाल हो गई ना भाई, कुछ ना भइल बा, बहुत नॉर्मल रहे। ओकरा बाद फिर एंजॉय भी कई लोग, सब लोग पूरा एंजॉय भइल बा। बाकी वीडियो कैसन लागल एगो कमेंट करके राय अपन जरूर दिया लो भाई। तब तक कहती जय भोजपुरी, हर हर महादेव।